का बे टमाटर 26 जनवरी आत बड़ा चेहरा में उदासी काहे छा गइल बा। हाय कुकुर के भौंकी जैसन आ मुहवा लटका देले बड़ा। वाओ का कही बे तू त ठीके खुश बड़ा आ हमर गाल फटत बा। ये 26 जनवरी में भाई काहे से कि मुर्गा के साथ साथ हमरो के काट के आ लोग कढ़ाई में डाल दिए सन। काहे से कि हमरा के डली है त मुर्गा के थोड़ा टेस्टी बढ़ जाला। इहे से हम उदास बानी। अच्छा तो ई बात बा। सॉरी बेटा टमाटर सॉरी, हमरा के तोहर दुख नइखे पता रहल जे कि हम तोहरा के गलत सलत बोल देहनी। आ ई प्याज साला हनुमान के पूछ जैसन मुहवा काहे कैले बाड़ा। हाय मुहवा फाड़ देले बाड़ा, लागता कि एगो बेंग मुंह में घुस जाई। तोहरा के का भइल ए प्याज, का भइल बे? का कहे ए बैंगन भाई, सबसे अपहर दुख हमरे बा। काहे से कि जब तक हमरा के सब्जी मुर्गा मीट में ना देलन लोगन तब तक कुछ टेस्टी ना बनेला। इहे से हमरा के सब बाल बच्चा के काट काट के मुर्गा मछली में दे देला ए बाबू। एही से हमर मुहवा फाटल रहता।